29 मई। ज्यादा मत पूछो का? एकदम 5। जोहार छत्तीसगढ़। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ सिनेमा में एक नया फिल्म आने वाला, जेकर जहुरिया, जेकर फैन मीटअप रखे गे संगवारी हो गढ़ कलेवा रायपुर में। तो संग फिल्म के जम्मो स्टार कास्ट ले बातचीत करथन, कैसे हे, कौन कौन आए फिल्म के स्टार कास्ट मन ह, मिलथन। अउ संगवारी हो, गढ़ कलेवा मन आगे देख सकथो, ये फिल्म के पोस्टर है मोर जहुरिया, मन देख सकथो कि कर नया टाइप के हमन ला लगत है पिक्चर, ए बार कुछ नया होने वाला है। तो चलो हम स्टार मन से बात करथन, आइए। फिल्म के स्टार कास्ट ला देख सकथो आप मन, प्रोड्यूसर वोड्यूसर ये श्याम भाई देख सकथो आप मन। फिल्म के प्रोड्यूसर मन आप मन ला इति दिखते होही, मोर मितान भी असन में बातचीत करत हे। हमन अभी पहुंच गए गढ़ कलेवा, जहां फिल्म के पूरा स्टार कास्ट आने वाला है और यहां होने वाला फैन मीटअप। तो एकर पल पल के जानकारी हमन अपन वीडियो के माध्यम से देबो। अमृता कुशवाहा जी आगे देख सकथो आप मन ह, ये पूरा फिल्म के स्टार कास्ट और अजय पटेल जो हीरो है, वो मन देख सकथो सालिम विश्वकर्मा और आप मन के अमृता कुशवाहा जी अपन फैन मन के साथ फोटो शूट कराते हुए। मोर जहुरिया फिल्म की होने जा रहे हैं। तांत्रिक वापस ही गांव में आ गए। ऐसे जानकर ना ऊपर से बना के भेजथे, फिर ओकर सही समय में बिहाव हो जाथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन आन छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, जे हा आप मन के नजदीकी सिनेमाघर में 29 मई के, जेकर फिल्म के हीरो हीरोइन पूरा हमर साथ में संगवारी हो। आज फैन मीटअप रखे गे हे गढ़ कलेवा मा। तो संगवारी हो, आज जम्मो हमर छत्तीसगढ़ी सितारा मन से बातचीत करबो, जाने के प्रयास करबो फिल्म कैसे है। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के, अजय सर, आप मन के स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया, आप मन के पिक्चर मोर जहुरिया, हमन ला पोस्टर दिखत बड़े बड़े, एकर बारे में कुछ बताते हो आप मन ह? मोर जहुरिया नाम से ही स्पष्ट है। और सबसे पहले तो मैं आप मन ला बोलना चाहता हूँ कि अगर आप मन मोर जहुरिया के ट्रेलर नहीं देखे हो, तो एमएमपी धुन यूट्यूब चैनल में मोर जहुरिया के ट्रेलर डल चुके हैं। आप मन ला ट्रेलर देखो, आप मन ला बहुत कुछ क्लियर हो जाए कि कैसे टाइप के फिल्म है। मैं ये नहीं बोलूँ कि सब झना बोलत है कि खाली लव मोहब्बत, लव मोहब्बत, कॉलेज वालेज, ये वो, मोला ओकर से मतलब नहीं। हमन पिक्चर बनाए हन एंटरटेनमेंट करे बर, दर्शक मन बर, और हमर गांव के फिल्म है, हमर मिट्टी के फिल्म है। ये ट्रेलर देखबो आप मन ला तो सब चीज़ स्पष्ट आ जाए। बस मैं यही बोल चाहता हूँ कि आप मन ला नेवता है, फिल्म ला देखो, सफल बनाओ, बस यही निवेदन है। 29 तारीख के आओ और सफल बनाओ पिक्चर तो ला। सर, हमन पोस्टर में देखा था, हमन के दो हीरोइन नजर आत, हमन एकर बारे में का राज है, तेला बता दो। तो ये तो अच्छा बात है ना कि हर कलाकार और हर हीरो के दू जहुरिया नसीब नहीं होते। जी। तब मैं जैसे कि हर हमेशा बोलत आत हूँ हर इंटरव्यू में, तो वही स्पष्ट करना चाहता हूँ कि दो हीरोइन जरूर है, लेकिन दोनों के किरदार अलग है और दोनों बखूबी अपना कैरेक्टर प्ले करे हैं। तो आप मन ला आओ देखो, आप मन ला बहुत कुछ स्पष्ट हो जाही। और हाँ, ट्रेलर देखे के बाद आप मन ला लगी कि पिक्चर रिवील हो गए, तो नहीं, ये खाली ट्रेलर है। बहुत अभी 10% पिक्चर में बहुत कुछ रोमांचक बचे हुए हैं। अजय भाई, हमन बात करबो ना आपके एक जो पहली फिल्म आए रहिसे, एक आपके बढ़िया फिल्म आए रहिसे झन जाबे परदेस ऐसे करके। जी। एक आप लीड में बतौर पहले लीड रहिसे, सेकंड लीड आपके। जी। तो पहली हमन आप मन एक कुछ अलग ही अंदाज में देखन, विलन और थोड़ा एक्शन अवतार में देखन। जी। ये फिल्म में एक्शन तो देखे ल मिले, जे हिसाब से हमन पोस्टर में लगत है, लेकिन आप मन अभिनेता के रूप में अभी जैसे कि सेकंड फिल्म है, तो में कितना आप मन ला स्ट्रगल करे लगिस हे? स्ट्रगल अब जैसे कहानी मोर है, मोर जहुरिया फिल्म के कहानी मोर है, और ये हा एक चमत्कारी कहानी है, अपने आप आए हुए कहानी है। ये एला वही समझ सकत है जेकर ऊपर ये सब घटना, आस्था, ये सब घटित होते हैं। तो मैं यही बोल चाहता हूँ कि कैरेक्टर मोर दिमाग में रहिसे, एला पिरोए है हमारे डायरेक्टर सर, फिरोज खान सर हा। तो जो भी है क्रेडिट, बॉडी लैंग्वेज, मॉड्यूलेशन, सब चीज़ वो ओकरे क्रेडिट है हमारे फिरोज सर के। तो वो जैसे कराया है, मैं कर गया हूँ बस। मैम मन से जाने के प्रयास करबो। और मनीषा मैम, आप मन कॉमेडी में देखन नजर आत फिर से एक बार हमन ला, कैसे रिहिस आपके अनुभव है पिक्चर के साथ में? सबसे पहले जय जोहार, प्रणाम हे और thank you Mohan Sahu vlog में, मैं आप मन मोला देखत हो और आप मन सपोर्ट करत हो तेखर बर। और ये फिल्म में कॉमेडी, एहू में कॉमेडीच करत हो मैं, हाँ, काबर कि हंसना हंसाना हर कोई ला पसंद है और आजकल हंसना भूल गए लोग, सब झन मोबाइल रील में रहते, तो ओकरे माध्यम से हमन ह, फिल्म के माध्यम से में ही हमन हंसवावत हन। तो ये फिल्म में भी हमन कुछ यही करत हन, डिफरेंट कैरेक्टर और कॉन्सेप्ट देख सकत हो फिल्म के कि कुछ अलग है, कुछ हट के हमन हमेशा बनाए के प्रयास करें, छत्तीसगढ़ी सिनेमा ल दिए के प्रयास करे हन। तो ये फिल्म में भी कुछ अलग दिखे के प्रयास करत हन। और अच्छी बात ये है कि अजय जी भी ह डिफरेंट काम करे, मतलब हमेशा लड़ाई झगड़ा डूम डाम देखे हो, लेकिन एमा अलग दिखत हे, बहुत ही अच्छा सॉफ्ट भी दिखत हे, रुलाही भी आप मन ला, बीच बीच में हंसाही भी, कभी हो सके आप मन ला डराही भी। तो बस यही मया दुलार आप मन फिल्म ला देवो। अमृता मैम, एक मिनट। 29 मई, बोलो ना यार। एक बार अपील कर दो। 29 मई। दो तीन बार लगातार।